बाबा ले लिया। आठ बार कही है ना, मैं अड़ै था। कही आठ बार बाबा ले लिया। हाँ, बाबा। ठीक है, बाबा आळां नै भी जोम दिखा दी अर फेर वो भगताई आळां नै भी जोम दिखा दी। कान भी ना हल्ला, चीज तार तार के चले गए, वही दुगनी बीमारी। सही बात है। कितने भगत आए और दुगने परेशान होते चले गए, आराम नहीं मिला भाई, बूझिए। बोला मेरा बाबा। सभी भाइयों को राम राम। सभी सागर गुरु जी के चैनल को सब्सक्राइब जरूर करें ताकि आप उनकी वीडियो देख सकें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद। अभी हो मेरे भीखा सेवादार एक गोर अपना। हाँ, मानिए चौहान मदन ने माई फुलमदे ने डीगल केदार ने गर्भवत माता ने पंचायत की बनगी ने बली साहब खदर साहब ने भी माई मुसाणी माता दूधनी ने गर्भवत माता ने बीच बंदगी मेरी ने भी मानिए रा। ओ पीर जी, आज जपो न धणुई का नाम ही बूठ जागी है। अरे तू आया मेरा घर भरा, अरे मेरे भीखा चादर खुशी होया पर मारे। अरे मेरे जमल जनवारी तने ऊंचा भी दूंगा, बैठ रे मेरे मैं पंखा डोला मारे। बोल बली साहब, बोल खदर साहब, बोल मोम जामे बाबा, बोल जित्ती के पहलवान, बोल काली कंठी माता उतनी माता फुलमदे की माता चुगान की पंचायत ने भाई राम में राम। राम राम बाबा, राम। राम में राम भाई। राम राम बाबा। राम में राम भाई, राम में राम भाई, राम में राम भाई, राम में राम भाई। राम में राम भाई, राम भाई। कौन कौन आ रहा भाई? राम में राम भाई। बाबा, यो छोरा कौन सा आया भाई? यो बाबा कितना था? सुनील। सुनील है बाबा, कुर्सी जगह था। कमरुद्दीन नगर था बाबा सुनील। अच्छा, सुनील भाई, हाँ। घणे दिनां में आया, के बात? कुछ ना बाबा, बस। सब ठीक ठाक? सब तेरी दया। हैं? तेरी दया। घर परिवार, तेरी माँ ठीक है? सब मौज है। ये बात आज कुकर पहचान ली? बस बाबा। अब अभी मेहर आपकी। तेरी मेहर होगी आगे। इसमें आग धर के ला दे। हाँ, धर ला। धर के ला। ये बात। बोल बली साहब, बोल खदर साहब, बोल मोम जामे बाबा की, बोल जित्ती के पहलवान, बोल काली कंठी माता उतनी माता फुलमदे की माता चुगान की पंचायत ने राम में राम भाई। राम राम। राम में राम, राम राम। राम में राम भाई। हाँ भाई, प्रमाणिया सब ठीक ठाक? आशीर्वाद। घर परिवार किसन? सब ठीक है बाबा। सब राजी? आ रहा कृष्ण जी रहा। कितने भी हाथ पहले दे रखे, सब ठीक? सब ठीक है बाबा। राजेश का नहीं, कितने भी दे रखे, सब राजी? ठीक है। कौन सी जगह आ रहे हो? हाँ, सब ठीक। ठीक है बाबा, यो बालक आया बाबा, आ तो रहे हाड़े दिल्ली में प्रेम नगर में। अच्छा। और कित के रहने वाले? ये है बाबा आसोदे के रहने वाले। आसोदे के, हाँ जी। और के नाम है? गाओ भाई सबर सिंह बाबू। मनोज नाम। मनोज नाम बाबा। बोल ना आगे, बोल माता कपूरी पिता हेमराज के शहर सपीदम। जय हो। बोल। ढाक के बंगाली की चांदनी चौक की भी माता ऊतणी, माँ मसाणी फूलमदे। जय हो। पंचायत ने भी राम में राम। राम राम। राम में राम। राम राम। राम में राम भाई। राम में राम भाई। फिर बोलो भाई, राम में राम। राम राम। सब ठीक ठाक भाई? आशीर्वाद। घर परिवार सब राजी भाई, सब राजी। आशीर्वाद। इतने भी हाथ बल्ले दे रखे सब ठीक ठाक। हाँ। यो छोरा कौन सा है? यो सापले था बाबा। ये दूसरा जो खोल लिया। हाँ बाबा। है? हाँ बाबा। घणे दिनां में आया भाई, के बात? बस बाबा, तेरी दया, उसकी सब ठीक ठाक? तेरी माँ ठीक है? सब बढ़िया। चलो, परमानिया घर परिवार सब सब आशीर्वाद बाबा। गाओ भाई बीकाने। बोल बली साहब, बोल खदर साहब, बोल मोम जामे बाबा, बोल जित्ती के पहलवान, बोल काली कंठी माता ऊतणी, माता फूलमदे की, माता चुगान की, पंचायत ने भी राम राम। राम राम बाबा, राम राम। राम राम भाई, राम राम। सब ठीक ठाक भाई? आशीर्वाद है दादा। ये बताइए भाई, गांव और नाम। बाबा, गांव तो है गासोदा। अच्छा। और क्या नाम है? मनोज। इस भाई का नाम है बाबा मनोज, इसी घर में बैठे। तेरे पिताजी का? ताराचंद। इसके बाप का नाम बाबा ताराचंद। ताराचंद। आसोदा के रहने। इस घरवत की भुजा ले है के इसकी ले है? ना। यो भतीजा है, बड़ा भाई, यो मनोज गुजर गया। अच्छा। इस घरवत की भुजा ले। आप तो बड़ा था। हाँ, मैं तो बड़ा। अच्छा, आजा भाई, तू भी आगे ना आजा, नहीं तू क्यों बैठा है? यो बाबा घरवत मनोज की। अच्छा। इस तो भाई तो छोटे की, बड्डे की, बड्डे भाई की। मैं वही तो कहूँ। हाँ, और बाबा यो इसका लड़का, के नाम है तेरा? मोनू। मोनू बाबा। मोनू। मनोज का लड़का मोनू। जो माला में भुजा दी थी, वो है नहीं? हाँ। वे है बाबा। कुछ 19-20 पेटा भरा था भाई माला में बत्ती की। हाँ, ठीक था। आड़ा, तू आड़ा। वो आड़ा आड़ा। दिखा आड़ा सामने। हाँ। आड़ा। देख, तू आड़ा। परमाणिया नु कहा करे, सच बोले सचवादी, झूठ बोले महापापी। महापापी बाबा, बिल्कुल सच है। ठीक है। ठीक है भाई। हाँ, भरा था। भरा था। देखो, नु कहा करे, बूझते बूझते राह आया करे। हाँ बाबा। कि ठिकाना मिलेगा, बड़े तो बैठेगा आदमी। बिल्कुल, उड़े बैठेगा। गलत नहीं कही? सच। आसोदा गांव बताया। हाँ बाबा। ठीक है, मुदी माली का नाम मनोज। मनोज। उसके बाप का नाम? ताराचंद। ताराचंद बाबा। ताराचंद। मेरी बात सुन ले, इब 1 साल की बताऊं, 2 की बताऊं, 5 की बताऊं, 10 की बताऊं, के 20 की बताऊं, के 30 की बताऊं, बता भाई कितने साल की बताऊं? पाछे ताई की बोल दे बाबा। बता भाई, कितने साल के बैठे हैं? बाबा, कितना दुख तकलीफ चाली, कितना की? आप 100 साल की बता दोगे, पर आपकी उम्र क्या होगी बड़े भाई? मैं तो 52 साल का हूँ। 52 साल का। और 52 भाई, साल। मनोज, यो वो मेरे से बड़ा था। हाँ। सुनो भाई, हाँ। भगत कौन सा था भाई? भगत तो हमारा बाप था। बाप था जी। भगताई करी, खूब भगताई करी, खूब पटा बाजा, खूब सारे जुट थे भाई। बताइए, हाँ ना का जवाब दिए। ठीक है, खूब भगताई करी, नु कह ना फिर वो बात आ जा, भभूत ही तो भभूत में कामण का। कहती कोती भगताई करी। हाँ। बताइए भाई। हाँ बाबा, हाँ। कहती कोती भगताई करी, नाम करा। ठीक है, नु कहा कर भगत और भुगत। भुगत। के नाम भाई तेरा? संजय नाम। संजय। कहती कोती भगताई करी और फिर भुगता भी। ठीक है, भुगता और फिर मेरी बात सुन ले, गया भी। गलत नहीं कही भाई? सही है ना? ठीक है, नु कहा करे किसके मर जा बादशाह, उसके रुलते फिरे वजीर। वजीर, सही बात है। ठीक है, बादशाह मर गा, इनने डोर ढंग तै पकड़ी नहीं। ठीक बात। ठीक है, कोई किंघे भाज रा, कोई किंघे भाज रा, कोई किंघे भाज रा। बताइए भाई, संजय नाम है ना? हाँ, ना, ठीक बात है। ठीक है, ठीक बात। नेड़ा मेरी बात सुन ले परमाणिया। हाँ बाबा। भगत भी आ लिए और जा लिए। ठीक बात। ठीक है, परेत भगता के बूझने जड़ती है, कड़खा एक परेत बता भी गए और तार के भी ले गए और आराम नहीं। बताइए भाई। सच्चाई। सही बात है। सच्चाई। ठीक है, तार के भी ले गए, नु कहा करे, भगता ने कालखा मणे परेत मणाया और वो मणा के उतारे पहुंच गए और कोई आराम नहीं, नु का नु रोग खड़ा। बताइए भाई। ठीक बात। ठीक है। ठीक बात। फिर वही बात आ जा, भगत नाम भगवान को है, अगर कोई भगत अपने नाम मिथ्या नहीं करवाओगा। कोई नहीं करवाता बाबा। चाहे कोई का का जानता हो, वो भी बढ़ेगा। हाँ। और जो नहीं जानता, वो भी सोचेगा मेरा नाम हो है। बिल्कुल। गलत तो नहीं कोई भी। ना, ना, बिल्कुल। बिल्कुल जायज बात। ठीक है, पुरानी मेरी बात सुने, परेशान होते होते 20 साल हो लिए भाई, 20 साल हो लिए। सच्चाई है। हाँ, तकरीबन हो लिए। हो लिए। 20 साल हो लिए, टूट ठस करते करते पहले कम था, इब घणे आ लिए। नु कहने, देखो गाड़ी चल रही थी, धक्कम भी चलते चलते गाड़ी कती जाम हो ली। जाम हो ली। बळद हटगा गाड़ियां में तै। ठीक। बळद हटगा अर गाड़ी खड़ी होगी। गलत नहीं कही भाई? ठीक है। परमाणिया। हाँ बाबा। ठीक है, छोरे पे हाथ भी धर दिया, सारे काम कर दिए, के भगत बनेगा, भगत बनेगा, और आज तक छोरी से भगत नहीं बन लिया। बताइए भाई, साची है कि झूठी है? सच्चाई है, झूठी? सही है। दामन फिल्म देख बोलिए। छोरी की। बोल बली साहब, बोल खदर साहब, बोल मोमजामे बाबा की, बोल जित्ती के पहलवान की, बोल काली कंठी माता ऊतणी, माता फूलमदे की, माता चुगान की, पंचायत ने भी राम में राम भाई। गलत तो नहीं बताई भाई? ठीक है, मुंह के बट किसका खून आया था भाई? हेलो। बताओ भाई, किसका? परिवार में किसी का आया हो, बूझ लो। आया था। किसका आया था? काजल की बहू। अरे, तू आड़े की बताना है, उनकी की। ठीक है भाई। आड़े थे। किसके? परिवार में। मेरे हो गए। ठीक है। आया? आया बाबा। भाई, नाटे तो ये तो आदमी। ना बाबा, उन्हें बेरा नहीं, बहू का आया बाबा। देखो, फिर वो मैं कहूँ, सोचो तो लो, फिर बोलो, इस घर में क्यों जाती रहो। सुन लो भाई। अरे ठीक है। सोच के बोल लो, बताइए फिर, हाँ या ना, बस। उनका सुनो और गुणो और फिर बोलो। आया बाबा, आया, बहू का आया। ठीक है, मुंह तै खून आया, सुन ले, बेचैनी बन गई और कालजे में दर्द रहे, बीवी ने कहा, "खा लिया, खा लिया, खा लिया।" बता भाई, सच्चाई है, बूझ लो। हाँ। गलत नहीं बताई भाई? सच्चाई। इस होके मांग धर के लाओ, ठीक ठाक सी बात है। चल ठीक है, बोल बली साहब, बोल खदर साहब, बोल मोमजामे बाबा, जय हो बाबा। बोल जित्ती के पहलवान, बोल काली कंठी माता, जय हो। थोड़ी माता फूलमदे की, माता चुगान की, पंचायत ने भाई राम में राम, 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 राम में राम भाई, राम में राम भाई, राम में राम भाई, सब ठीक ठाक? हाँ, ठीक ठाक। सब घर परिवार? आशीर्वाद। चेला छोरे ठीक ठाक है? हाँ बाबा। भाई, मुंह ते खून की बताई थी, साची है कि झूठी है? साची है बाबा। ठीक है, न्यू कही थी छाती में दर्द, बेचैनी बन जा भाई। हाँ। ठीक है? हाँ। मेरी बात सुन ले भाई, फरमानिया। हाँ बाबा। देखो, न्यू कहा करे भाई, भगत लाग लिए, उतारे के उतारे जा लिए, हाँ बाबा। पेड़े नहीं लगा एक भी दिन आराम। ठीक है, बताइए भाई, मुंह तहाना का जवाब। लग गया भाई आराम, फायदा लग गया कुछ? ना, फायदा ना लगा। कुछ नहीं लग गया बाबा, ये खुद आ गया। ठीक है, न्यू कहा करे भाई, देखो, बाबे भी ले लिए। हाँ। ठीक है, बाबा लिया अमर सिंह पवन। बताइए भाई, साची है कि झूठी? हाँ, लिया था। लिया। ठीक है, हाँ। और घर परिवार वाला ने भी ले रखा है। ले, वो भी ले लिया, सेवा भी कर ली, सारे काम कर लिए, फिर भी नहीं लागी, गाड़ी नहीं चाली आगे। हाँ। बताइए भाई। ठीक है। सही बाबा। ठीक है, गाड़ी नहीं चाली, मेरी बात सुन ले, न्यू कहा कर अपना मारेगा, छां में गेरेगा, और दुखिया ते अमर सिंह पवन लिया जा सै। सही बात है। सुखिया तो कोई ना लेवे। ठीक है, न्यू कहा अपने बाप ने तो बाप ए कहूंगे, और दूसरे के ने भी, फिर भी दुखिया तो कहना पड़ जा बाप। कहना पड़ा बाबा, सही बात। ठीक है। जिनावर था भाई, छोटा होया, देवता के नाम का वो मरा। मरा था भाई। याद कर। ना, ना, ऐसा तो कुछ नहीं। दे, मैं पुरानी भी बताया करूँ, बनाटे से ये। हाँ बाबा। ठीक है। वो पुराने टाइम में मरा होगा भाई। पुराने टाइम का तो हमने किधर मारा भाई, तो पर मेरे याददाश्त में हमने तो कदे जनावर छोड़ा है नहीं। पुराने में बेरा होगा। सुन ले भाई। सुन मेरी बात। जिब इसका दादा था ना, हाँ। जिब की बात कर रहा हूँ। तारा तो मिल गया। हाँ, जो भगत था। ना भाई, वो नहीं बेरा भाई। चलो भाई, इतनी पुरानी नहीं बेरा तो मैं मार मार डाम चाह नहीं भरवाऊंगा। ठीक है। गलत नहीं कही? हाँ, ना, सही बात है। ठीक है। एक तो एड़ा मेरी बात सुन ले भाई, हाँ। जनानी की परछाई चाले, ठीक है? ठीक है। एक बालक के रूप में दिखे, ठीक। वो है बड़ा बन जा, वो है छोटा बन जा। बताओ भाई। हाँ। और गंदे सपने आवे। हाँ। ठीक है, कई बारी घर में तो खुशबू आवे, कदे बदबू आवे। है भाई। हाँ। ठीक है, और रात ने मेरी बात सुन ले, बेचैनी बन जा, कालजे में दर्द हो जाए, पेट में दर्द हो जाए। बताओ भाई रे। हाँ, बताओ। बताइए भाई। नो के नो बाबा। ठीक है, देखो काम धंधा दाल रोटी भगवान दे रहा है, सही बात। चल रही है गाड़ी, चल रही है, चल रही। और काना में आवाज किसके लागे भाई? बताओ। काना में आवाज लागे। गलत तो नहीं बताई भाई, पूछा? हाँ, सही भारी बात। भरोसा बाबा तेरे पे। ठीक है, काना में आवाज लागे और इसा लागे, यो खड़ा, यो खड़ा, यो खड़ा। कदे वो सफेद कपड़े में दिख जा है, कदे छोटा बन जा है, बताइए भाई। हाँ भाई। हाँ। न्यू बाबा। ठीक है। इसने सारा कुछ दिखे है। सुन ले भाई मेरी बात, के कह भाई? ना बाबा, वो तो वो ना कह रहे हैं भाई, जो जिस बालक ने दिखा है। देखो भाई, फिर वही बात आवे, सेवा किसने दी थी भाई? सच्चाई को बताना। सेवा किसने दी थी? सेवा किसने दी थी? भगत ने दी थी, आपे करण लाग गया था, किसने दी थी? भगत ने दी थी। अरुण को दी थी। मन्ने के बेरा भाई कौन सा अरुण है? सामने पर। अच्छा, न्यू कहा कर भाई, देखो, अपना होका अपनी मरोड़, पियो ना पियो ते फोड़, गलत तो नहीं कही, पंचायत बैठी है। सच्चाई है बाबा, जायज बात। सेवा भी दी, न्यू कह भाई सोंज भी आया करती, गलत तो नहीं कही। और आवे भी है, न्यू कहा कर भाई, दूध का फूका हुआ छाज में ही फूक मार मार के पिया था। ठीक है, अरे इन्हें फूकी मारी, लुट भी आए, पिट भी आए, इबे फिर वही बात है, भगत का हाथ पल्ला भी तरिवाए, तरवाया ना भाई। हाँ। ठीक है, गंडे डोरी बंध रहे थे, फिर भी चीज छोरी जो कुकर आ गई। सही बात। गलत नहीं कही भाई। ना, सही बात है। सेवा भी हो रही, घर में थान भी बन गए और सारे काम हो गए, और फिर भी चीज कुकर आ गई। गलत नहीं कही। ठीक है, सांझ सवेरे होका लागे देवता केसरमल बावरी का। हाँ। बताइए भाई, साची के झूठी है? ठीक बात है। ठीक है। हाँ। न्यू कहा करे, जो दिखेगा और वो बिकेगा, गलत तो नहीं कही। जायज बाबा, जो दिखेगा वो बिकेगा, सही बात है। उन्हें उसने चढ़ा रखा था ना, केसरमल बावरी का मैं तो छोड़ रखा था ना। अच्छा। भाई, मेरी बात सुन ले। हाँ। मेरा आगे केसरमल बावरी का ये होका की बात आई, और होके उसने लगाए भी है, किसने लगाए, चौड़ा कौन सा भगत था? गलत नहीं कही। और सवड़ सिंह बावरी भी सै। हाँ, वो सवड़ सिंह बावरी तो फिर वही बात है, कदीमी है। हाँ, करेक्ट। ठीक है, जो केसरमल बावरी ने दे दिया, उनका डोली का भूत बना के छोरी चोद दे दिया कि नहीं दे दिया? हाँ। है? डोली का भूत बना के दे दिया केसरमल। दे दिया बाबा। फिर भी केसरमल भी आगा और फिर भी आराम नहीं, गलत नहीं कहता भाई। जायज है बाबा। ठीक है, जो दिखेगा वो ही बिकेगा, बिठाओ भाई बाहर में। ठीक है। करिए फरमाने नरक बरक कृष्ण। ठीक है बाबा। ठीक है, ये बात। ठीक है। चल ठीक है। बोल बली साहब, बोल खदर साहब, बोल मोम जामे बाबा, बोल जित्ती के पहलवान, बोल काली कंठी माता उतरी, माता फिल्म देखी, माता चुकानी, पंचायत ने राम में राम भाई, राम में राम भाई। भाई बिठा लिए, के नाम था संजय? हाँ जी, बाबा। बिठा लिए। बिठा लिए। ठीक है, कुछ नहीं आया। नहीं। फिर वो बात आ जा भाई, केसरमल बावरी दिया, सुनो भाई। हाँ। ठीक है, घर में कढ़ाई बोतल भी करी के नहीं करी? करी थी। केसरमल बावरी की। करी थी। करी। केसरमल बावरी? करी, सुनो भाई। और अपने घर आए करी थी, हमारे तो बहुत बोलिए थे उन्होंने। नू कहना फिर, तू नू करी थी, नू करी का मतलब होगा अपने घर में करी थी के? उसने अपने घर में के मारे तो पैसे ले गया था बोतल के नाम के। थारे तो ना करी थी ना? थारे तो नहीं करी। ना। बस नू कह। नू बताओ। हाँ। करी हो तो भाई, बता दो भाई। हाँ, ये बात बता दे। पैसे लेगा था। घरां कढ़ाई बोतल करी के नहीं करी? इस घर में, इस घर में नहीं करी। सवर सिंह बाबा। उस केसर की बोले, केसर की ना, ना, सवर सिंह बाबा की। अगले अपने घरां करी थी बात। अगले घरां करी, सुनो भाई। किस नाम की करी भाई? तेरा के पर्चा लागा? जो तने खर्चा करा, पंचायत बैठी है, गलत तो नहीं कही भाई? भाई। हाँ बाबा। कुछ नहीं लागा। तो भाई तने कढ़ाई बोतल क्यों दी? और क्यों केसर जट, सुनो भाई, केसरमल बावरी जड़े लवे भी नहीं सै तो केसरमल बावरी की सेवा भी क्यों करी? क्यों करी? सही बात। बताइए भाई, जो देवता सोच में नहीं है तो उसकी सेवा करनी गलत बात है। गलत है। गलत बात है, सही बात। सेवा कर दी तो घर में आ लिया केसरमल बावरी। आ लिया। वो बात कहूँ थे, उस तनु बोला, आप थारे देवता क्यों, अपने देवता तक काम ले रहा हूँ, अपने घर आ जाकर करूँगा। नहीं, तने भाई चल कढ़ाई बोतल ले ली, उसके देवता की सौ देवे वो, अपने घर में सेवा क्यों करवाई, तने होका क्यों लगाया केसरमल बावरी का? गलत तो नहीं कही, पंचायत बैठी है। जायज बात। ठीक है, दूसरा का देवता तने धोक लिया, सेवा कर ली तो धोक लिया। तो कहा करे सेवा की मेवा कर, किसके नाम का होका लग गया, उसकी तो जगह बन गई कूड़ में। गलत तो बता दी, पंचायत बैठी है। ठीक है। सारा लाग लिया। लाग लिया वो तो, जब मेरे आगे केसरमल बावरी की छुट्टे आई ना, केसरमल बावरी। आई थी बाबा। आई थी कि नहीं? अरे मैं कहा भाई, सवर सिंह बावरी तो कदीमी है। वो नू कह था कि थारी कोई लाग ना है, हाँ। मैं अपना आप देख लूंगा। सुनो भाई, थारी लाग नहीं, तने अपने घर में क्यों दो लाग लगाई फिर? बाबा, बात सुनो, मेरी बात सुनो, एक मिनट, मेरी बात सुनो। अब ये बालक सै, अब भाई देखो, दुखिया जो जिसा के उड़े जावे, ठीक है? ये तो है करे। ठीक है ना? ये अगले ने भाई ये बात बताई, इन आप भी कहोगे तो आप पे विश्वास करेंगे। उन्होंने कहा था, मैं अपने देवता ने तो मैं अपना आप खींच लूंगा। पर लेकिन वो बहुत सुथरी बात कही, देखो, उन्हें मूर्खता करी। देखो, नू कहा करे, देखो, हाँ। येड़े सवड़ सिंह बावरी की तो होका भी लागता, सुथरा लागता। हाँ। और सेवा भी होती, सुथरी लागती। जायज बात है। ठीक है। गर्भवत का यो एक फिर तरह से नया देवता केसर बावरी आ चुका थारी गर्भवत। आ चुका यो। हाँ, उसके नाम के होके लगाए। होके लाग गए। घर में लगाए। किस घर में लगाए? जो कहा करे के देवता घर में धोखा के बाहर धोखा ना, वो घर में धोखा। धोखा यो घर में। ठीक है, आ धोखा थमने। फिर वही बात आ, कोई सा भगत, फिर वही बात आ, कोई किस तरह चला रहा, कोई किस तरह चला रहा। तने भगत लगाया तो किसके ऊपर लगाया और किसका आराम होया, नू बता मेरे तै। मैं बताऊंगा बात। हाँ, बताओ। बता भाई। एक दिन ऐसा सीन हो गया था। सीन के क्या भाई, सीन के हो? समस्या। हाँ, कोई समस्या होगी। हाँ भाई, फिर जो सीन है। परेशानी होगी। कोई परेशानी होगी बाबा। कोई बात नहीं। ई साली छोटी छोरी है, 9-10 साल की, हाँ, वा भी कूदै है। तीनों बहू कूदै है। हाँ। सारे सुनो भाई, इतनी खोले मत ना मेरे तै। तो बता तो, इतनी मत ना खोले, मन्ने नू कही भाई, समस्या के ताई तने भगत लगाया करे, दुखिया ता होता लगाओ, कोई सा भी होया, सुखी में कोई नहीं लगाओ। सुनो भाई, होया करती वो ठीक है। हाँ। ये वो ठीक है के? वो उसका आराम हो ना भाई, आराम था जब वो कर गया था। जब कुछ थोड़े बहुत दिन आराम जो बात सच्चाई बताओ ना। हाँ। देखो भाई, सुनो भाई, हाँ, तो हाँ ना, भला। जिब घर में देवता का होका लाग दिया, 5-7 दिन ठीक रही होगी, 5-7 दिन ठीक होगी, फिर वो दिक्कत बन गई। हाँ, झटके लागे। फिर वो दिक्कत बन गई। देखो, दाबा करे खराबा। ठीक। सही बात है। दाबा करे खराबा, झटके के ऊपर ये बात थी सारी, और झटके बंद नहीं हो लिए, छोरी चोत, गलत हो तो बता दिए। झटके नहीं बंद हो लिए, और केसर बावरी पूछ लिया जड़ा। ठीक है, नू कहा करे देवता का प्रचार खर्चा होया करे, गलत नहीं, कोई पंचायत बैठी है। सही बात है बाबा। ठीक है, वो झटके अब तक बंद नहीं हो लिए, इब भी बेचैनी बन जा, खाया नहीं जाता, पिया नहीं जाता, गिरी पड़ी रहे हैं। बाबा। बूझिए भाई। ना, सच्चाई। वो तो जो लागे। बाबा, ये सुनो भाई। दिक्कत रह करे। हाँ? ये हो गया दिक्कत। कदे कदे बीच में जैसे वो झटका खराब हो जाए। भाई, भाई, इतनी मत ना आगे चलो। बाबा। हाँ, बोल भाई। मैं नू कहना चाहूँ, चलो ठीक है, भगत भी आ लिए, समस्या भी हो लिया, जो भी है। बाबा, ये झटके किस चीज के हैं, क्यों लग गए हैं? है के बीमारी या? हरमोनिया सारी बताऊंगा, सुन ले मेरी बात नू। वो पाछे में जाओगे तो के फायदा फिर? देखो, पंचायत ने भी नई नई मूर्ति आ रही हो, थम भी आ रही हो, ठीक है, उन्हें बेरा लागने चाहिए पीछे के होया और के काला होया और के धोला होया। गलत तो नहीं कही? ठीक है बाबा। ठीक है, मैं पेड़ी पेड़ी चढ़ता चढ़ता पूरा जीने पे कोने पे लाके खड़ा कर दूंगा भाई, यो से। ठीक है, सारे कुरम करवा लिए थमने। ठीक है, आराम नहीं लागा। हाँ। शमशान में उतारा किसने पूछवाया था? उस भगत ने। भगत ने। भगत ने पूछवाया। भगत ने पूछवाया था। अपने हाथ पे देखा। अपने हाथ पे दिया। फिर वही बात है, पूछवा तो दिया थमने। हाँ, बाबा। आराम लागा, नहीं लागा? नहीं लागा? नहीं लागा। नहीं लागा। ठीक है। और काली मुर्गी किसने दी थी भाई? काली मुर्गी तो ना दी किसी ने। भेंट दी थी काली मुर्गी के, अपने धोरे करेगा, फाट में चलाई थी, के चलाई थी? ऐसी भगत चली थी तब ना मुर्गी। ना, ना, ना दी। हाँ। भगत ने फिर वही बात आ गई, पीसे ले लियो, नु कहते भाई मैं वो ले लूंगा। ना, ना, इस नाम के ना, इसे कुछ नहीं। कई बार हो जाए ना, भगत नु कहते ना मिले तो भाई पीसे पहुंचा दियो। ना, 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 ना। सुनो भाई, मेरी बात सुनो, ये नाटक है। हाँ बाबा। ठीक है, रुपये लेके गया था, काली मुर्गी की पाठ दी है, चाहे नहीं दी, उसके दिमाग ने इन रुपये दिए थे। हाँ, भाई, ठीक है। वो अपनी तरफ तो कुछ भी कर। हाँ, इनने दिए थे रुपये। हाँ। इबे नाटे जाओ तो नाटे जाओ, नु कहा करे, फिर वही बात है, इन आधी बात का तो बेरा ही नहीं है। ठीक है। ठीक है, अनजान ने उघारे नहीं भरवाया करता मैं किसी ना, ठीक है, सच्चाई है। ठीक है, परेशान होते होते 20 साल हो लिए इनने, फिर वही बात है, यो जनानी दिखे गंदे रूप में, और जो बालक के रूप में दिखे, और जो बड़ा बन जा और छोटा बन जा। ठीक है। बताइए भाई। यो बालक का है बाबा, है? ठीक है, सुन ले मेरी बात। एक के टांग में चोट लागी, किसके लागी थी? टांग में तो मेरे लाग रही है। इसके भी लागी भाई, इसके भी लागी टांग में चोट। मेरे? हाँ। लागी थी। मैं कुकर हाँ भरूंगा भाई, उसके लागी, मैंने कहा इसके लागी, लागी थी कि नहीं? मेरे तो कई बार हर साल लाग गया, मेरे तो कई बार लाग ली। मेरे टांग की बात आई, चाहे कितनी बार लागी हो, मैंने इसके छोरे ने तो बताई थी, भगत था ही वो। भाई, उसकी भी नु कह दे, कि मैं तो कह दी थी, मेरे टांग में दिक्कत है, बैठा नहीं जाता मेरे तय। मैं उसकी कुकर कहूंगा, मन तेरे तय थी है, रह मेरा नहीं होऊंगा मैं। गलत तो नहीं कही भाई? ना, सच्चा है बाबा। ठीक है। ठीक है। ठीक है बाबा। एक दिन बेटियां ने मेरी बात सुन ले, इब कहते ना, उपकाई आवे, उपकाई आवे। हाँ, बाबा। खा ले है, पी ले, उपकाई आ जा है। उपकाई आते छाती में तो जलन हो जा और कमर में दिक्कत हो जा पीछे। हाँ। ठीक है, कमर का दर्द सा हो जा, पाटा ना हो जाए। हाँ। और कुछ पर्दे की बात है, देखो, हाँ बाबा, पंचायत बैठी है। हाँ, पर्दे ही पर्दे में रहनी चाहिए। ठीक है, सही। जिब कच्चे पक्के ले ले यो चीज, तो की चाहे केसरमल बावरी कित गया, कित सवड़ सिंह बावरी गया। ठीक। बताइए भाई, बंस बेल के पीछे दुनिया मरे है। दुनिया मरे। गलत नहीं कही संजय? ना, ठीक बात है। दिन चढ़े और जिबे खत्म हो जाए, दिन चढ़े और गुम बना दे भाई, भेद नहीं लागता। बताइए भाई, साची के झूठी है, बताइए भाई बात। सही बात। तेरी बताओ भाई। चल डीगल के तारे। बोल बली साहब, बोल खदर साहब, बोल मोम जामे बाबा, बोल जित्ती के पहलवान, बोल काली कंठी माता उथली माता, फुलमती की माता, चुगान की पंचायत, रवि राम मेरा। गलत नहीं बताई फरमानी है। हाँ, सच्चाई बाबा, जो सुनो भाई, सच्चाई है। एक इनकी सोच में बड़ा सेवादार था, बड़ा सेवादार खूब काम चलाया करता और खूब कहते कुआती कालखा भी तारी सारे काम करे। बताइए भाई। ठीक है। और ये बावरी सवड़ सिंह भी कहण पे चाला करता। किस औलाद के जो बांझ रहा करते, उसके बहू दे दी ना, काम फतेह होया। बताइए भाई, साची के झूठी? सच्चाई बात। ठीक है। तू कहे दादा लाई भगताई थी, पर एड़ा तो खत्म कर दी भगताई। दादा लाई भगताई थी, ठीक है। यो नु कह रहा कालखा, मोहनी कालखा भी इसी तितर मुखा चाला करती, बताइए भाई। इसा ना आंखां आंखां में इशारे बात हो जाया करती और फिट हो जाया करती, बताने को होती हो तो। सही बात। आंखां आंखां में फिट हो जाया करती, मेरा नाम विकास सेवादार है। आंखां आंखां में फिट हो जाया करती, भारी भरकम सोचती। सच्चाई है, कति सच्चाई है। ठीक है, नु फिर वो बात आवा, किसके मर जा बादशाह, उसके रोते फिरे वजीर, इनने डोर नहीं पकड़ी। बस सच्चाई बात ये है। डोर नहीं पकड़ी ना, तो फिर वही बात आ, इस गरबत में तो भगत ना लागा कदे, भगत नहीं लागे। नहीं। सही, बिल्कुल जायज बात है। भगत नहीं लागे इसमें, और सारी गलत बात है, यो है जायज बात है। ना, यो ठीक है। सारी ठीक है। ठीक है, मेरी बात सुन ले, इसमें गरबत में भगत नहीं लागे। ये जुकर थारे ये खेल हो रहे ना, नु ये करवा दिया करता लोग आके भी। जा रे मार लग रहा हूँ, इतने डेग के मार ले। बताइए भाई। बिल्कुल। सच्चाई बाबा। मैं देखो, जो सच्चाई तो सच्चाई ही है। और फिर वही बात है भी, इसने कही आठ बार बाबा ले लिया। आठ बार कही है ना, मेरे था, कही आठ बार बाबा ले लिया। हाँ, बाबा। ठीक है, बाबा वाला ने भी जोम दिखा दी और फिर वो है भगताई वाला ने भी जोम दिखा दी। कान भी ना हल्ला, चीज तार तार के चले गए, कोई दुगनी बीमारी। सही बात है। कितने भगत आए और दुगने परेशान होते चले गए, आराम नहीं मिला भाई, बूझिए। बोला मेरा बाबा, जो बात है, बात कर। बाबा, बात इसी है। टूटी गाड़ी खाती के द्वार। बाबा, या तो तेरे बारण आ गई बाबा। तेरे बारण आ गई। बस, आपना करना। अरे संभालो, ये गरबत ने संभालो। जब आपका पेशकार होया, आप आपका एक एक कदम सर माथे पे बाबा। सही बात है। और सुनो भाई, आपकी शरण आई है। एक और पुरानी बात आई है फरमानिया, इनके याद हो तो बताऊंगा। हाँ बाबा। भीत पड़ी थी भाई, दीवाल। हाँ। भीत पड़ी थी, देख पुरानी बात है, थारे याद से। दिल्ली पर राखी थी, सुन ले। और जो भगत था ना, क्या नाम था उसका? ताराचंद। ताराचंद, सुन ले। ताराचंद था ना? हाँ। ताराचंद था ना भाई? हाँ। ठीक है, भीत पड़ी और बोला भाई, ए कित गी मोहनी कालखा। जिब कहती भीत भी रोक दी, भीत भी रोक दी। अरे एक पेड़ था देख नीम का, था भाई, उसके नीचे थान था। गाम में है। गाम में उसके है, लाड़ा तो है नहीं, गाम में हो नहीं। ना, गाम में वो तो घर में भीतर था हमारे तो। देखो, मैं बताया करूँ पुरानी बात, कम से कम 70 साल की बात है यो। सही भाई याद? ना बाबा, 70 साल का पहले कोई ना। ना, सुनो मेरी बात, 70 साल तो पहले हमारे बड्डे भी थे, उनसे भी हम बूझे हारते, बैठे हारते, बाकी थान हमारा भीतर था, बाहर नहीं। फिर वो भी इसने कही भीतर था भाई, मैं ये बात नहीं भीतर मानूंगा। पेड़ थोड़ी लग गया बाबा। मैं नहीं मानूंगा भाई, भीतर थान था, मैं नहीं मानूंगा भाई। भाई बाबा, देखो, सुनो भाई। आप हम जिद नहीं करेंगे। नहीं, नहीं, जिद मत करिए। ना, ना, बाहर थान था और पेड़ बता दिया मैंने। ठीक है, जो घरा तो भीतर तो थान करा था, किस बात पे करा था, नू भी बताऊंगा भाई, नू भी बताऊंगा। चीज तार लाया, सुनो भाई, नू बोले सारे बैठ के होया करती बूझा ताड़, और नू कहता, बहू नू कर दिया करता, जा, तेरा यो काम होगा, और वो काम बन जाया करता। ठीक है, और बन बोला, चीज आ गई, चीज आ गई, जो तेरा बड़ा सेवादार है ना, बड़ा सेवादार है, इसने कही भाई भीतर थान करो, उस बात पे यो थान होया था। चलो भाई, पुरानी बात है, कोई बात नहीं। ठीक है, और सुन ले मेरी बात भाई फरमानिया, जो मने बूझा दी माला तै हट के बूझा दी है, पेटा भरा के नहीं, ये माला बूझा नहीं दी थी। बताइए भाई, कौन कौन आता माला बूझा दी थी जी? हाँ बाबा। हाँ भाई छोरे, माला में तो नहीं थी ये बूझा। ना, ना। पेटा भरा के नहीं। अरे कितने भगत आए तना आठ बार अमर सिंह पवन भी ले लिया, देखो वो भी एक देव है। ठीक है, किसे ने मेरे जिसी बुझा बताई हो तो बता दी भाई, मेरे जिसी बुझा बताई। मन्नू पेटा भर रहा है। ना, ना, बढ़िया बुझा दी। ना, ठीक। बता दी भाई, मेरे हर की पेड़ी और गूगा की मंडी कोई आज ही बुझा मैं, असोदे गाम में भी कोई आज ही नहीं जाण दूंगा भाई बुझा मैं। भारी भरोसा बाबा तेरे पे। जय बाबा तेरी। और बताओ भाई। ना, ठीक बात है। बाबा। सुन ले भाई, चीज बताऊंगा। हाँ। तुमने कही ना कि आम नहीं खाणे गुठली गुठली। हाँ, बाबा। आम खाणे गुठली नहीं गिरनी। हाँ, बाबा। सुन ले, एक तो एड़ा जनानी है, ठीक है, जो बेटियां की दिक्कत करते हैं, काचे पाके ले ले। हाँ। ठीक है, और एक एड़ा परेत है और एक जिंद है। एक जिंद है, यो घर में तो खुशबू आवे, कदे बदबू आवे। अच्छा बाबा, एक बात और बता। बूझ ले, बूझ ले। दो बूझ ये चीज आई कित तै? आई कित तै, वो भी बताऊंगा, बहुत सुथरी बात। देखो भाई, नू कहा करे, आच्छी चीजें देख के आच्छी लपकर, भूंडे ने भूंडी लपकर। मैंने के कही, भगत था, तुमने डोर नहीं पकड़ी। बात माननी के नहीं माननी? भगत था, सुन ले, डोर पकड़ लेता तो ये चीज नहीं आती, उसकी गैल तो 100 डंगे थे। और जो आज थम भुगत रहे हो, भुगत रहे हो थम, ठीक है, जो आठ आठ बार जे देवता ले ले चीज बाकू में नहीं आती, ये थारी सोच के, सै बिना चोरी नहीं होती, सै बिना चोरी नहीं होती। अच्छा, नू बता, ठीक, कोई बात ना, ये किते तारी थी या इसने अपने काम ताईं राखी ली थी, ये नू बता कहानी। भाई, यो तारी थी, सुन ले। हाँ। तारी थी, फिर वो बात आवा रंगे ढंगे नहीं लागी। हाँ। ठीक है, और जो माता दूतनी कित तै आई भाई, माता दूतनी किसकी गेल आई? बताओ, तुम बताओ। माता दूतनी तो बात, उसका भी है कुछ रोल। किसी के गेल आ रही है कि नहीं आ रही? वो घर में, गर्भवत मैं मरी मैं। माता दूतनी आ रही है भाई। कहण तै ला रहा है, किस आ रही है, किस बेटी गेल आ रही है? मैं किस गेल आ रही है? ऐसा है, मैं बताऊंगा, इसकी बहू गेल आ रही है। फिर वही बात मैंने पहले ये कही है ना, ये माता दूतनी किस तरह आई भाई, मैंने बेटी का जिक्र लिया है ना, बेटी का लिया ना, फिर वही बात है, माता दूतनी तो थारे थी है ना। ना थी। नहीं थी माता दूतनी, ठीक है, बेटी गेल आगी, इसका लूफा दे दिया भाई? ना। नहीं दिया। फिर वही बात आवे, देखो भगत और भुगत के कई फरमानी। सही बात, सच्चाई बात। ठीक है, थम तो यो चा पीन लाग गए, थमने उड़गत नहीं आती है। देख ले। यो माता उसने धोखी भी नहीं, अरे चाल रही है थारी गाड़ी। बाबा, एक बात बताऊं? बोल। म्हारी सोच में नहीं थी। हाँ, मैंने तो कही ना तेरी सोच में। हाँ, सुन मेरी भी बात। मेरी दादी के लाई पाथरी वाली आई थी। आई थी, सुन ले। हैं? हाँ बाबा। पर म्हारा यो जो मलकड़ा था ना, यो भी कदे पटाए बगैर था, बोला, "मैं ले ले और मैं आप संभालूंगा।" म्हारे बाप भी हो लिए, हम पोते भी हो लिए, म्हारा आज तक दुखड़ा नहीं दिया। और आज इसकी बहू गेला? और मेरे छोटे भाई के, मेरे ताऊ के बालका गेला। उस बालका के ब्याह हो गए। और मेरे छोरे गेला, मैंने भी ले लिए मलकड़े इस पे। सुन ले भाई। अपने देवता के गर्व पता है। सुन ले भाई, बहुत सुथरी बात कही इसने। ले भाई, सच्चाई बात ही। सुन ले। हाँ। ले ली माता दूतनी, नु कहा कर अपने देवता पे सबने जोम रहे। हाँ बाबा, बिल्कुल। ठीक है, वो देवता के प्रण पे तो नहीं चाले। हाँ, ये तो गलती है हमारी। देवता के प्रण पे तो नहीं चाले। जो देवता के प्रण पे चालते तो वो नॉलेज हमने ली कोन्या। यही तो गलत है। फिर वो बात आ, मैंने के कही, छुट्टे। अरे, पाँच छह जो भी गम रहे ना, वो भी घणे हैं इसे। मने परमाणिया के कही, तिन्ने डोर नहीं पकड़ी। वो ना पकड़ी सच्चा। म्हारा बाप एक इसे साफ था, ना तो वो खून खच्चर करया था, सिंपल काम करया था, और साधारण ना किसी का, मतलब, सिस्टम फालतू में बढ़ाया था। और हमने नू भी ना बेरा था, हमारा के देवता, म्हारे तै नू कहा था, कमाओ खाओ, कुछ इस लाइन में ना बड़ो। मेरी बात सुन भाई। हम आप देख लेंगे। मैंने के कही, आज वो है तो गलती हो रही है, आज वो है तो गलती हो रही है। ठीक है, न्यू कहा करे, देखो, किसी के पांच अंगारी टिके, कोई लाडू पे है बावरी, कोई सूर पे है, कोई मींडे पे है, कोई बकरे पे है, सै के नहीं? अच्छा, ठीक है, डोर नहीं पकड़ी, डोर पकड़े तो आज भुगतते नहीं। उनने तो डोर पकड़ राखी थी, तेरे देवता में जोम था। इब तम तो हांड के सारे में को, बाबा भी आगे, गाबा भी आगे, फिर वो दुखी करेंगे कि नहीं करेंगे? समय की बात थी, अब क्या करें? उन पे, उनकी उसकी जोम पे तो नहीं रहे। ठीक है, और जोम पे नहीं तो देखो, माता दूतनी इसी देवती है, भूल भुलैया दे के मारेगी, भूल भुलैया दे के मारेगी। ठीक है, कदे टाइम पे होए थे बचन, ये तो इतना नहीं हो लिए बचन, बताई बोयो तो। जो नु कहना नहीं दुखी, बड़ा दुख के मानना है। हकीकत। बड़ा दुख के मानना, नु का मानना तो उतनी ना दूतनी, थारे चूल्हा में उतनी, और फिर भी दूतनी, ईंट ते ईंट भिड़ा देगी, नाम आगे नहीं आने देगी। और यो सवर्ण सिंह बावरी, सुन ले मेरी बात, गाल पे चला आया, ठीक है, गाल पे चला आया, पीछे बीमार होगा भगत, भगत बीमार होगा, बताइए भाई, याद है कि नहीं थारे? बीमार होके भुगतता भुगतता ही चला गा। बताइए भाई। हाँ, ठीक बात। सच्चाई है। हाँ, ठीक। गलत नहीं बताई भाई, पूछा। ना, सही है। गाल पे चला आया सवर्ण सिंह बावरी, देखो, लड़ता भी खागा और वड़ता भी खागा। इसा मारा गेर के, न्यू कहा, "हाय दर्द है, हाय दर्द है, छाती का दर्द है, छाती का दर्द है," करते करते चला गया। बताइए भाई। हैं? ठीक बात है। गल तो बूझा बता दी, पर सच्चाई। बूझा बूझा मैं रात काट दूंगा। इनकी सलाह वाला मिला, भाई तीन चीज है, ठीक है, ये बात। एक और बात आई फरमानी। हाँ बाबा। कील किसने दी थी? घर किला था भाई यो? किला था। हाँ, दी थी, एक भगत आया था। हैं? कील दी थी ना? किला था ना घर? हाँ। घर बंधा पड़ा यो सारा। और ताबीज भी दिया था, पानी भी दिया था। बताओ। पानी तो ना दिया, वो ताबीज तो। ताबीज दिया ना? ताबीज तो ना दिए, ना पानी। ताबीज दिया था, गंडे डोरी में बांध के, लाल था, किसा था, काले रंग का। कील ते दी थी ना, गट न तई, पर ताबीज तो किस तरह दी? हर पानी कड़ता लिया था। पानी ना तो किसी ने पढ़ के दिया होगा। पानी तो ना दिया। दिया। ठीक है। बूझ लो भाई, कदे दिया बस। मना कर। मना कर। कोई बात। कोई ना भाई, याद दुआ दूंगा, मैं आता भी बुझा दूंगा और जाता भी दूंगा। अच्छा बाबा। हाँ, बोल भाई। एक वो बाहण बेटी है, उसका मतलब डायलिसिस भी हो गया। गुर्दे खराब हो गए बाबा, बात यो है। डॉक्टर ने कह दिया गुर्दे खराब हो। हाँ। गुर्दे खराब। सुनो भाई, एक यो फिर वो बात आई थी मेरे तो नोएडा के थे ना भाई, यूपी हाँ के। बाबा, हाँ बाबा। थे नहीं वो बात? हाँ। देखो नु कहा, अगर मारण वाला तो ज्यादा बचाण वाला बात रहे। हाँ बाबा, बिल्कुल। ठीक है, परमात्मा ने चाही, बली साहब ने चाही, खदर साहब ने चाही, यो ही बंद करवा दूंगा। बाबा, इस मारे हमने आप पर जी लगाई है। यो ही बंद करवा दूंगा, मेरी नेम टेम पे रहेंगे। यो काम हो गया था। जय हो। ठीक है, और मेरी बात सुन ले, हाँ। भगवान ने चाही, परमात्मा ने चाही, तो आंसू में भी खिला दूंगा। म्हारा भगवान बाबा आप हो। जो गुम हो जाना भाई, सुन ले। हाँ बाबा। किसकी बहू थी भाई वो, तेरी थी, किसकी थी? हाँ, मेरी थी। भाई, दिन चढ़े फरमानिया गुम हो जा, भेद नहीं लागता। सच्चाई। बताइए भाई। सही। सच्चाई। और भीतर भीतर की ठामण की, केमण की, डॉक्टर बता भी दे हैं। बताइए भाई। बताओ है। डॉक्टर, वो तो नॉर्मल आवे, रिपोर्ट रापोर्ट सारी, कोई दिक्कत नहीं। डॉक्टर मतलब नॉर्मल बता दे। मैंने कही दिन चढ़ जा, भेद नहीं लागता। वो ना लागता बाबा, वो तो हाँ। ठीक है। डॉक्टर के नु कहना वो क्या हुआ आजकल? हाँ बाबा, अल्ट्रासाउंड। हाँ, जो भी उसमें भी नहीं आता कुछ भी। अल्ट्रासाउंड। नु कहा भाई ठीक है, ठीक है। बताइए भाई। नहीं आता। नो भी नहीं। परमात्मा ने चाही वो भी फूल खिलाओ। जय। बोलो दादा भीखा सेवादार की जय। हाँ, सुन ले भाई, फरमानी भगत बनने की बात हो रही थी, मैं अड़े था। हाँ बाबा। तने बेरा यो भगत गद्दी बैठा रहेगा इतने में। हाँ। देखो भाई, इनकी सोच है भारी भरकम। हाँ बाबा। क्यों? ये डरा रहा जमा नहीं, कोई भगत का पैर क्यों नहीं टिका, टिकण नहीं दिया। ठीक है। ठीक है, नु कहा करे बूझते बूझते ठिकाना आया कर, आदमी के ठिकाना मिलेगा, उड़े तो बैठेगा। उड़े बैठा है बाबा। ठीक है, सुन ले मेरी बात, भारी भरकम सोच और सोच गुरड़ा मांग रही है। ठीक है, वो तो इनकी राज्य देखो नहीं मानेंगे तो फिर वही बात है, तकलीफ दे के फिर गुंडी फेरेंगे। फेरेंगे, उन्हें फेरनी तो फेरने की जरूरत है भाई। फेरनी जरूर है। नु कहा करे भाई, इस चीज से बड़े तकलीफ होवे तो राजी राजी नहीं बन जा। राजी राजी। गलत तो नहीं कही? सही, सही। सही बात बाबा। क्यों? देखो, अपना होका अपनी मरोड़, पियो ने पियो दे फोड़। हाँ बाबा। ठीक है, और इनकी राजी है। सही बात है बाबा। आपने रख दी बाबा, और हमने भी इनके आगे रख दी बात। वो इनकी मर्जी है, के करें, के तीन चीज है भाई, सुनो भाई। हाँ बाबा। ठीक है? ठीक है बाबा। देखो मोहनिया किसने ठा होगा और किसने नहीं ठा होगा। ठीक है बाबा। ठीक है? ठीक है। क्योंकि देखो फिर वही बात आ, कितने भगत आए, यो अमर सिंह पवन भी दुग्गा और धोखे लिया इनने तो भाई। आठ बार लिया ना भाई। हाँ। आठ बार ही थम कह रहे थे, आठ बार लिया, उसका भी जामा नहीं टिका। ठीक। और दुखियाता होता लिया भाई। सही बात। दुखियाता होता लिया, वो भी देखो, वो भी देवता ही तो नया आगा दुग्गा। हाँ, बिल्कुल। सेवा कर दी सारे दुग्गा। वो तो चार हो गए बाबा। ठीक है। नथिया का लूफा भी करवाया था भाई। जब खड़क, खड़क, हाँ, तो बच्ची तो करवाई थी। हाँ। अब आठ बार लिया तो फिर वही तो है उसका तो। वो बिना कुछ आए करवा दी ना खाड़ा भी। वह करो, उसको करवाओ। देखो भाई, कोई किसी की नीम किसे, कोई किसे लाडू में चलावे, कोई पतासे में चलावे, कोई किस तरह चलावे। ये तो लूट पिट के, अजड़ा आगे मेरे धोरे लूट पिट के आवे। बाबा, आप धोरे तो लूट पिट के आवे। लूट पिट के, नु का दूध का फूका हुआ, छाछ में भी फूक मार मार के पी। मार पी वाला। नु का डर डर करे, लंगा करे पुकार। तीन चीज है भाई। ठीक है। ठीक है, देखो मोहनिया किसने ठा होगा, ठीक है। के सारी झपटेगा, के दो ने ठा होगा, किसने ठा होगा भाई। ठीक है। ठीक है, और कुछ बूझना ताजना हो तो बता दी, मन की गुंडी खोल दी भाई। ना, ठीक है महाराज जी, हमने की मन की गुंडी खोल दी। बाबा, ये बड्डा यो है बैठा संजय का। पेटा भरा भाई? हाँ, भर गया बाबा। भरा तो भाई करो उतारे। हाँ, इसका कहना यो है बाबा, भाई, रेड़े पीड़े में साफ करो, घर में सुख शांति होनी चाहिए। और फिर आगे ही आगे कार्रवाई देखेंगे। हाँ, बिल्कुल सही बात। आगे गुलड़े वाली जो भी है, फिर वो आगे देखेंगे। हाँ, पहले मेरी बात सुन ले भाई। देखो, मैंने थारे काना में तो बात काढ दी है। हाँ, कल नू भाई, यो बात नू नहीं बताई हमने। बाबा, अपना तो ठीक है, कुत्ता भी पूंछ मार के बैठा कर, पहले अड़ंगे ने साफ करवाओ, और किसने भाई भगत बनना, उसने मेरे आगे ले आओ। ठीक है। आज आ सै, फिर कल नू के भाई मैं सूं और मैं सूं, और फिर भी ये बात नहीं उठनी चाहिए। इबे सोच लियो और विचार लियो और तोल लियो और फिर मेरे आगे बोल लियो। ठीक है बाबा। करो बात। ठीक है भाई, करो उतारे की तैयारी। ठीक है। बोल बली साहब, बोल खदर साहब, बोल मोम जामे बाबा की, बोल जित्ती के पहलवान, बोल काली कंठी माता उतनी, माता फुलमती की, माता चुगान की पंचायत में। राम राम बाबा। हाँ भाई, कर ली बात। हाँ बाबा। सजा दिया। हाँ, सजा दिया बाबा। गाओ भाई, रिझामणा के मोने। फरमानिया। यो एक तो चलाओ, उसने बंद करवा। जामे बाबा की, बोल जित्ती के पहलवान, बोल काली कंठी माता दूतणी, माता फुलमदे की, माता चुगान, पंचायत ने राम राम। राम राम। बूझिए भाई बालक बच्चा तै, बूझिए भाई। बूझिए भाई। बूझिए भाई, हल्का शरीर होया के नहीं होया, बूझिए भाई। बूझो भाई। कुछ लग गया बेटा आराम? हाँ। 19-20 है? बता। ठीक। कौन सी जगह भाई ये? ये बाबा प्रेम नगर है। गाम कौन सा था भाई? आसोदा बाबा। आसोदे में तो भाई मेरी बात सुन ले, दो चीज काट दी है, ठीक है, एक चीज रहेगी, वो 21 दिन बाद खड़ा होगा। ठीक है बाबा। ठीक है, और एक मेरी बात सुन ले भाई, एक अपने धोरे तै भगत करेगा कढ़ाई बोतल और एक ये देंगे। ठीक है बाबा। ठीक है? ठीक है बाबा। मुर्गा ला रखा? हाँ, ला रखा। मुर्गे की नाड़ काटो और दो भाई। ठीक है। ठीक है, करो। बोलो भीखा सेवादार की। एक भगत देगा कढ़ाई बोतल। ठीक है। और एक ये देंगे। ठीक है बाबा। ठीक है भाई। ठीक है। बावरी केसरमल बनाया भाई। जय हो। अच्छा भाई, चालू। अच्छा बाबा।